भाई, एक जणा मेरे बरगा निकम्मा था, काम ना करया करता। हाँ। अर बगोरे बैठे पाळी आळिया में, बतळावै सब तै घणा, बोलै सब तै घणा। बोल का ठाडा। बोल का ठाडा भाई। एक म्हारे बलजीत बरगा भाई हळ जोड़ के चाल्या। अर बोल्या, रै बोल्या, तू ओकटी ले रहा, आग पाइप लिया, मैं धरूंगा आग, दे गया, बणा राखी हमने के बाहर। तू मन्ने यू हळ दे बोल्या एक बार। गंडसा में तै काढ लिया हळ भाई, हांगा तै। हर चौथ बोल्या, मैं हळ जोड़ूं, तू के करेगा? हाँ। तू काम का ना काज का ना दुश्मन नाज का। है मेरे यार। अरे बोल्या, तू एक बजे नहीं, एक कूट पड़ना है तेरे, तू न्यू सोचे 10 मिनट पाछे जोड़ दिया था। ला, होक्का भरूं, ओकटी पी ले। होक्का भर के करके को सामंदर भाई, उसने उसका गंडसा में तै काढ के हळ ठाट के न ठीक कर दिया, चलदा छळिया पे। हाँ। छळिया में जा घाली हळ आई। और वो बेटी तो उनके सिर पर हळ जोड़्या, वो भाज्या है, चाहे ब्याह तेरी बेबे का कौन सा रै, कौन सा रै, कौन है? हाँ। अरे बोल्या, भाई, एक जणा बलजीत बरगा ठाडा आने के बोल्या, रे सुण, के कर रहा है? हाँ। बोल्या, दिखता नहीं। बोल्या, के करेगा? बाहूंगा, बोल्या, समारूंगा, धान लाऊंगा रे। चणिया में। चणिया में। उड़े के बाहवै था? अरे उड़े तो बाह्या उसने। कूट ल्याणा था एक। बोल्या, वह धान लाओगा? बोल्या, कितने होंगे आड़े? असल तो आड़े हुए नहीं हो। आड़े तो बाजरा भी कोनी हो, तू धान की बात करे है। हाँ। ना बोल्या, हम तो आड़े धान निपजावांगे, के बाजरा, बाजरा सब बगैर निपजे है, मैं तो धान बोऊंगा। चणिया में तो भी कलर हो है। हाँ, बोल्या, भाई ना। अरे बोल्या, भाई क्यूकर माने तू मेरे यार, छोड़, था बे। ना आगे कूटना पड़े। बोल्या, अच्छा। बोल्या, मानूंगा, बोल, कितने धान होंगे तेरे इसमें? अरे बोल्या, कम से कम। भूत। भूत। भूत बूझे थे ने। हाँ, उनके सिर पर चाल्या। सिर पर चाल्या हळ। बोल्या, भाई, से कितने धान होंगे तेरे? बोल्या, ओड़े ना। बोल्या, कितने? बोल्या, 100 मण पक्के होंगे। बोल्या, सी बेबे, 100 मण तो के होंगे, फिर तेरा दाव लाग रहा छोरी, तो तेरा 100 मण धान ने दे दे, छोड़ तू ना बाहवै। हाँ। और भूतां ने बोल्या, भाई, यो करड़ी छाती करके पेचा में ठाठा बोरी से 100 मण धान गेर दियो रात ने। हाँ। बोल्या, बा गेरा, म्हारा सरपंच जा रहा है, न्यू नहीं, सरपंच आलेगा जब गेर आवांगे। हाँ। बोल्या, अच्छा, उसकी सलाह जरूर मिलावां, म्हारा सरपंच नहीं आज, हाँ। मुखिया, वो जा रहा है किते। भूतां का भी सरपंच हो? और है, सबका वो है। जितनी प्रजाति है, सबका सरपंच है, कागां का भी है। अच्छा। चिड़ा चिड़िया का भी है, किसका नहीं सरपंच? सबके भाई। गांव मास्यां में यू खागड़ राजा सरपंच है तो वो है। अच्छा, अच्छा। आज भाई मास्यां लंगार में जाओगा तो वो मासा साहब जो झोटड़ा वो सरपंच है तो वो है। अच्छा, अच्छा। आज भाई उड़े सरपंच है। माखा राणी, मधुमक्खी राणी। वहाँ मधुमक्खी राणी है तो है, वह तो फैलावै है सारा काम में। तो भाई सारे राणी राजा सारे। हाँ। तो आ गया भाई, बोल्या, रे यू के कुकरम सा घड़्या? बोल्या, भाई, ले रे तेरा हळ। हाँ। ले जा अपने। अरे बोल्या, उसी शायद तोला ओकटी भी ना पीण दी तन तो। हाँ। अरे बोल्या, कहूँ धर एक के गेड़ा ल्याणा है। हाँ। ले जा। सीसी भी, तू तो सच्चा रहा आदमी, तन तो मैं झूठा बताऊं दे। हाँ। और वो अपना हळ जोड़ के पार गया, और वो घरां गया। हाँ। इतने में सरपंच आ गया। जा रहा था इधर उधर। बोल्या, रे यूं क्यूकर आंद काटी बलजीत है? हाँ। अरे बोल्या, भाई आ गया तू सुरेश पंच साहब, के बतावां सरपंच। बोल्या, इसा किसान फेट्या, म्हारे ढूंढण लाग गया बाण। बोल्या, भाई के करेगा? बोल्या, धान बोऊंगा। बोल्या, फेर के? बोल्या, हम 100 मण। हम डर गए। हम डर गए, बा डरद्यां ने 100 मण की हाँ भर ली, 100 मण गिरणी रात ने। कित्ते ते ल्यावां? अर तन्ने मदद करणी, एकले हम के करांगे? बोल्या, रे तुमने तो चाला कर दिया। हाँ। ये किसा भूंडा अण काम करण आला के खट्टू से काबू में आगे तुम। बोल्या, कोना गिरणी गिरणी, आज रात ने मैं देखूंगा उसने 12 बजे ही। हाँ। बोल्या, अच्छा। बोल्या, भाई धन्यवाद। तू देख, बोल्या, हम तो तड़के गेर दें, तेरा बनना से थी तो। बोल्या, ना, आज तुम खामोश करो, हाँ। मैं देखूंगा उसने रात ने। और वो उसको लंबा चौड़ा घेर, टोटा लगे, पहले बुड्ढे घेर बहुत हुआ करते। हाँ, वो कुछ नहीं। वो कुछ नहीं। टोटा मारे पलाथी बेट से भाज गए। और वो इतनी ऊंचे उठड़े कच्चे, हाँ। और वो उस पर मोरी ला रखी है, काठ की न्यू में सी धर के लाकड़ा है, उसके ऊपर चढ़ रखी रे, ओ डमोरी, वो माणस बढ़ जा। अरे भाई, वो भूत गया, कुआड़ तो के खोला ससुरन, कंडेड़ा रखे, कुण से कुआड़ थे उसके। हाँ। वो लकड़ आ गई, साए, साए छड़ा बना रहा था। हाँ। कांडे लागेंगे मोरी में, बढ़ जाने तो भाई। हाँ। हाँ, से। तो भाई बोला, ये मोरी में बढ़ जाने। हाँ। और वो उसने देख लिया, कहाँ सरपंच से वो बेटे जरूर आओगा। हाँ। स्याणा था। हाँ। हाँ। वो कौन हल जोड़ा था, तो ये काम घड़घड़े था। हाँ। अब सरपंच जरूर आओगा। हाँ। मैं जगह जोड़ा लेके सड़क पर आसी गांठ ला कर न्यू खोल के न्यू बैठ गया उसके सारे। उस भूत ने तो मोरी में बड़न दी। सारी रात का बैठा। और सारी रात का बैठा, कोई नहीं आवे। हाँ। 12 बजे पाछा आया वो। फांसी बना रहा। फांसी बना रहा उसकी। हाँ। उसने तो न्यू मुंडी दी, उसका तो आगै न ध्यान था। हाँ। और वो बैठा न्यू चेप्या। बराबर में। बराबर में। हाँ। उसने पट दे इसकी नाड़ में असर पर आसा जोड़ा पट घाल्या। हाँ। और न्यू करड़ा कर दिया। करड़ा करके रामगांठ दौरान दे फिर पड़्या ताण हाथी में, बोला, फांसी घाल दी, मैं छोड़, छोड़ नहीं तो अच्छा हूँ तो भाई। हाँ। अरे बोला, ओ तो पाछे न खेंचे, क्यूकरे लिकड़ूं। हाँ। और वो आगे न खेंचे, बड़ी। आजा। दोनों ही रिसा खिंचाई होगी। लिकड़ूं ना, बोला, बड़ी। खेंचे भाई, खेंचे, फांसी लाग रही। बनावा सरपंच। हाँ, बनावा सरपंच। बोला, सरपंच साहब, आ जा भीतर। बोला, रे लगदार, इतनी करड़ी ना खेंचे घुंडी, मर जाऊंगा मैं, फांसी आ रही है। हाँ। बोला, ले, मड़ी ढीली कर दूंगा भाई। हाँ। और ढीली करी, बोला, आजा तू मेरे यार, बात फड़के क्यों है? क्या कर रहा था? बोला, भाई, मैंने पूछना था, कल तन्ने हल तन्ने जोड़्या था? बोला, और वो सोमण धान तन्ने उठाए थे भूता ताई? बोला, हाँ। बोला, भाई, मैंने पूछना था, सूं फोलर से धान लेगा, कढ़े कढ़ाए चौल देगा? क्या बात है। बोला, भाई, मन्ने फोलर की भाण गोडी है। तो आजकल तो ये इसे है, आजकल भी है चाचा। कढ़ा के दिए। हैं? कढ़ा के दे दिए। कढ़ा के के ठा ल्या, पेचा में तो काढ़े कुढ़ाई बोरी। मैं ठा ल्या, भूत थे, ढांग ला दी। तड़के देख के बोला, यू के? बोला, वो तेरा खूड काढ़्या था ने। नंगड़ के इतना धन। ओ है यो, ओ तन्ने हल दिया, ले जा दूसरे, एक तू भी रांध लिए। कह दिए मेरी भाभी ने रांध लेगी। वाह, होगी वो, एक पीपली का सरपंच, वो गांव वाले ने उसके वो गेहूं ओट लिए थानेदार के। वो किसी बात पर वो अपने बाहर जा रहा था, न्यू बोला, "बच्चा, मैं तो नाश कर दिया, क्या नहीं ओटने थे?" बोला, "मैं जाऊँ दरोगा धोरे।" बोला, "भाई, कौन है?" बोला, "जी, पीपली का पीपी, सिम भी कहना भूल गया।" बोला, "क्या करने आया?" बोला, "न्यू पूछना हूँ, गेहूं भेजूं, पिसवा के भेजूं?" बोला, "जा भाई, पिसवा के भेज दिए।" न्यू दिया। न्यू दिया। आजकल बन रही है, समाज में है। हाँ। न्यू की न्यू है। न्यू है। अरे एक चेला, हाँ। गुरु चेला आप बैठे जो करे, रामनगर में जा बैठे। हर उड़े एक खाली हा कोठड़ा पड़्या भाई, जोड़ के कठारा बारह दड़ी ही नहीं बना दिया थे पहले। हाँ, सारे ही बने हैं। बने हैं। हाँ। उस खोले समझाती जगह में कोठड़ा था, उसमें बैठ गए वे। अर भाई अच्छा चेला ल्यावा, बीच बाल्टी भरा गए, म्हारे रोट राम की ढाला। ओ जनी, ए गुड्डी, तेरी दादी बुड्ढी, वाली ये कुंटले गए माई दान। हाँ। ओ भाई, अपना बाल्टी भरा के दूध की ल्याओ और आंदे कढ़ाई इतनी बड्डी, हाँ। उसमें बाल्टी ने उड्डन बैठ तो काढ़ दे उसका खोआ। हाँ। जमा खोआ बना के राबड़ी के साथ जब पियो गुरु चेला। जी सा आ गया। जी सा आवे। हाँ। हर बार तड़कन जोत मांग के ल्यावे। ए भाई जोत, गेले रोटी, गेले चून, गेले जोत। कुत्ते बिल्लियां राशन के लिए। हाँ, गेलियां सबके में। हर भाई हो, फिर तो इतना त्याला माल है। हाँ। ल्यावा बना के रोज। आंदे कढ़ाई में गेर के ताले उसने, उसमें गेर के चून अर भून के नर पाँच छोड़ के बैठ तो कढ़ाई का रोग हा काट दी। हाँ। बदले कढ़ाई। हाँ। और दोनों में खावे। एक बार म्हारे लक्ष्मण हुआ करता, बलजीत का बाबू, छिंबिया में। हाँ। वो ठाडा पहलवान था, वो भी म्हारे न्यू खारदा बाबा जी धोरे। हाँ। जसराम बाबा धोरे, शिवाला में। हाँ। वो भी न्यू चूरमे घी में डबो के खांदा देख्या मन्ने। हाँ। और जब वो न्यू आया, वो पहलवान, हाँ, बोला, "जी, बेबे, माल तो ये चूसे हैं।" हाँ। हम तो न्यू प्राण, पहलवान जरूर है, वह फिर इन पर का पहलवान कोई। हाँ। ये तो जमा माल चूसने लाग रहे हैं। हाँ, देख गया। देख गया। हाँ। अरे भाई, वो आके न सांझ राम ही, कहाँ सांझ न ल्यावा ही तो जानी तो। हाँ। सांझ वाली जानी तो जरूर देखांगे, तो यू कढ़ा दो गया इनका, देख लिया ढंग। हाँ। वो एक तो लाकड़ पड़्या था सूखा, पहले न्यू पड़े रहा थे भौंकी थे। हाँ। कौन दा आगे न रुड़े गिरे, ए, बहन चो, ए, चले, ए, इत्या, हाँ। ए, तू हुन की करदा है, फूस चुकदा है, फूस चुकदा है, आगे बालदा है, ए, की ते मालो ही करदा है। हाँ। और अरे, लक्कड़ पड़ा, पर कलाड़ी नहीं है क्या? मैं लाऊं? कलाड़ी भी नहीं हो तो मैं लाऊं ने? हाँ। मार इसके दो चोट, बहन, पड़मा लकड़ी पड़े रे उन बहन, जब भाई हो जा, खवा लिकड़िया हुआ, दूध होता। हाँ। हाँ, अरे, साला ज्ञान नहीं है। यारी लानी। यारी लानी। हाँ। और वो बाबू ने देखा, वो यू है शौक तो। हाँ। अर भाई उड़े जाके ने, ले रै ये लकड़ पाड़ी तने तू, मैं आया। भाई एक बलजीत बरगे टेलर मास्टर ने जाके बोल्या, भाई मेरी अल्फी सीम दे कुटीली सी, जो करिए बाबे पहर रहे नी। मैं रल जाऊंगा। अर भाई इन्ने में मैं रल जाऊंगा। हाँ। बोला, परात ऐसे सीम दूंगा। उनके दो टाके तो बढ़ने, अल्फे में के लाग गया था। हाँ। उन्हें पहरा दी भाई, और वो पहर के अल्फी जावा, बैठ गया उड़े। हाँ। और उन्हें लखावे चेला, के है भाई जो? और गुरु भी न्यू लखावे, तेरा कौन सा पंथ है भाई? तेरा केड़ा पंथ है? तेरा केड़ा पंथ है भाई? हाँ। बोला, पंथ? हाँ, की हुंदा पंथ? केड़ा पंथ? कौन पंथ? बिछड़ गया। अरे वो बेचारा, वो कौन सा पंथ था? वो तो लक्ष्मण सिंह भी था। हाँ। तो तेरा केड़ा? बोला, भाई, वो लक्ष्मण तो बता दिया था, भाई, मैं तो वो गुरुनाथ सूं। हाँ। तो उसने बेचारे ने बताना नहीं आया। हाँ। बोला, भाई, बताया नहीं तैने, दस्या नहीं। हाँ। उन्हें बोला, की दसूं यार, की पंथ होंदा पंथ, जो तुहाडा पंथ, वो साडा पंथ, और की पंथ होंदा भाई? साधी। हाँ। बोला, जो तुहाडा पंथ नहीं, वो ही साडा पंथ, और अलग पंथ कोई ना। हाँ, सबके गेरे। हाँ, गेरे। भाई, तुहाडा पंथ, वो साडा पंथ, की पंथ, पंथ। और वो न्यू टुकुर टुकुर देख कर वो आग बले और दूध उबले। हाँ। और भाई उसका बन लिया, जब न्यू गोडा बीच मसा पलटा ले। हाँ। मैं तेरी बेबे को पूरा बालट ले रहा, ठुका मुर्रा बट्टा, भाई घणा है माल दो। हाँ। और उसमें होया गेर के चीने रा ला के न तार के धर दिया। ए, की देखे तू? हाँ, तैनू, तू कोई गलत तो है कोई ना, तेरे समझ तो है नहीं। हाँ। गुरु जी, के पाला तैनू पल्लू? हाँ। क्या पल्लू पाला ये? ये इसने समझदारी तो है नहीं। हाँ। हाँ, क्यों भाई? हाँ। ए, क्या समझदारी? टुक टुक मेरे कानी देखे, ये बाट देखे, क्या करे, क्या करे? पहले गुरु दा भोग लगा करे। हाँ। इन्हें सोधी नहीं, संभाली नहीं बहन। क्या है वैसे? हाँ। क्या चेला है? पंथ का नाश कर पंथ का नाश कर रहा है। पंथ, कौन सा पंथ है? ए, पंथ तो ये है जो गुरु दा पहले भोग लावे वो पंथ। ओ भाई, ओडे कटोरी ही लेके, हाँ। और वह भर के उसको होगी। हाँ। और अच्छा तैयार होए रहा था। हाँ। और वो गुरु के चरणा में लाई पहले तो। ओए, ऐसे नहीं, और एक के ये करया गल देख, पहले गुरु के चरण के लगाओ। हाँ। ए, ओए गुरु जी बना रो। हाँ। माथा टेक्या, हाँ। वह कोली लाग चरणा के, ले गुरु जी, चखो, गफे लगाओ। हाँ। वो गुरु जी ने उड़े कटोरी में एक का गफा था उसमें तो गुरु का। शुरू वाला दिन तो चौड़ा हो गया। हर भाई उसने सोची गुरु ने, ले भाई बैठ जो, चेला तो ही भाया। हाँ। अरे तो सच्ची पागल बैठा है। भाव नहीं दिंदा। हाँ, रो उसका लखावे। हाँ। और भाई वो बाकी वा कोली जो कर दी, जो कर ली, बाकी तो ठाडा ढेड था, वो जितना खोआ था सारा ऐसा मर गया। हाँ। सारा चाट दी कढ़ाई। हाँ, गुरु हांडा पूजा कर। हाँ। ओ, चेला लखावे। हाँ। की लखाना है, क्यों? अई टिक्कड़ कोई नहीं दे रही, टिक्कड़ छक ले। टिक्कड़ छके। छक ले। अरे तू ताई पे चार मांग ला नू, ये पड़ोसी ने रही। हाँ। कौन है? अरे और नहीं तो यार, सुरजे की छीमण दे देगी यार, इस पे मांग ला दो फाड़। हाँ। अरे खा ये टिक्कड़ खा, ये किस लिए लांदा है? सारे कुत्ते बिल्लियों ने दसदा है। हाँ। तू भी खा। हाँ। अर गुरु ने भी दे दे, भूख हो तो चरचरा मन कर ले। ये बोले कोली खा रहा, चरचरा मन की हो रहा था। गुरु ने भी दे दो रोट। हाँ। ये भी छक लेगा। वो सोचे तेरी बेबे का दे दूं, यूं तो अच्छा चेला भाई। सो गया। पैर का जितना खोआ फिर तो सोना ही था। हाँ। तड़कन उठते बाछी मारी डंड राछी बैठ कर बैठ तो सारा ने पचा गया। पहलवान था वो तो। हाँ। कट गया वो कहा, आ जावे, इथे बैठा तू, मांग ले। गुरु। मंगला, अच्छा बैठे गुरु जी। हाँ। हाँ। ये क्या था चेला पहन चो, तुम्हारे कहीं टुक टुक देखदा ही, हाँ। मांग के नहीं लांदा। हाँ। बोला, भाई, मांग के लाऊंगा, नहीं, मांग के लाऊंगा। ये लागे रहो, लागे रहो, ये तो मैं सेट करूं। बहुत निकमा भाई, हाँ। बहुत निकमा। जावे, मंगला वे। ओ भाई, ले गया फिर जोत कर मैं, जोत ल्याऊंगा, मैं रोट ल्याऊंगा, भाई, ठाली जोड़ी। हाँ। सरका तो देवा लोग। खूब है। लुगाई घाल। अच्छी घाल, चून के बुकटे भर भर, पहले अंदर लिया चून की बागली। फिर लेगा जोत, जोत भी, रोट भी। हाँ। हाँ भाई, दो रोटी भी लिया, जोत लिया। ए, इतना मारा ठाक पीट तो टिंडी, किसी ने ताया और किसी ने टिंडी। हाँ। भर के लेगा बरोला बांध। और पहलवान ने देखा, कहा, मेरा बेटा मौका दे यूज है भाई। हाँ। सारा ही रचा लिया कढ़ाई में, जो करो, जोरा रचा लिया करे, उड़ा अपना मंदिर में बढ़ावा कढ़ाऊ दिन। हाँ। बोला, शेर पक्का बनाओ ना, जरा थोड़ा क्यों बनाओ, अपने घर से लागे। हाँ। बाबा राजी हो रहा है। हाँ। बोला, हलवा पंडित जी, यार, ये हलवा बना लो। बाबा भी राजी हो जाए अपन देख के। हाँ। हलवा बनाओ ने, बनाओ कड़ा। तो वो गोथल के ना उबल दिया जी, उसमें गिर के चून मारे के पांच पलटे, तो उबलिया उबलिया था, चौला सिक गया। हाँ। छोड़ के पात्र बीच भली कढ़ाई। हाँ। हाँ, ऐसा खलमा बना लिया हलवा। हाँ। फिर गए, अर उन्नै देख बेचारा चेला टुक टुक, के देखता है, लकड़ी पाड़ ल्या न्यू? अरे देखे वे के। कुल्हाड़ी किस लिए दी थी? टुकाई जरूर देवे। टुकाई जरूर देवे। हाँ। सोधी नहीं, संभाला नहीं। पहले गुरु दा भोग लग्या करे। पहले भोग। कोई बात नहीं। पहले गुरु दा भोग। हाँ। और फिर बात, हाँ। फिर बात करेंगे और। छोड़ दे, मैं रखूँ। हाँ। उसने वा एक कौली भाई छोटी ही हलवा ही भर के, हाँ। पहले तो गुरु के चरणां लाई। हाँ। और मूधा पड़ के चरण लिए, जय गुरु जी, जय गुरु जी, जय वाहेगुरु जी, वाहेगुरु जी, वाहेगुरु जी करके, अरे ले, छको गुरु जी, सब गफ्फे लगाओ। हाँ। वो कौली मोढे में गफ्फे के लगाओ तो बेटे पूरा दो सेर पक्का पहरया करता। हाँ। और टुक टुक देखे, बेंचो, मेरा तो नाम इनको आज मैं मांग मांग ल्याऊं। अर ओ भाई उसने करके सीला सारी ये कढ़ाई ने चेप गया। संभर गया सारा ने। संभर के नरमरा बेटा, के खे तू? ये रोट किस लिए ले आया था? छक। हाँ। साग नहीं लाया ताई पे? ताई पे साग लियांदा, वो नटे तैनू। हाँ। थोड़ा साग लियांदा, थोड़ा गुरु साग लेगा के रोटा के ले? हाँ। तो गुरु बोला, "बेबे गोड़ दी भाई तो।" रेल बना रखी। रेल बना रखी। अरे बाप, ठाडा बोले तो ढेड छेता का, हाँ। घणा ठाडा है। हाँ। अरे भाई, अरे लकड़ी नहीं पाड़ी भाई, लकड़ी पाड़ दे और शाम को नहीं चाहिएंगे। हाँ। वो बेचारा वो चेला ला रखा लकड़ी पाड़ने, थून गेर रखे उड़े बाहर आ। हाँ, हाँ। वो पाड़ के लकड़ी जावे, जाऊँ सांस भी ना होने दी। मंगले, ओए, जानी जा, इत्थे बैठा की करदा? हाँ। वो कर ला, मंग के ला। बोला भाई। बिस्कुट का पैकेट पाड़ लियो, ले लियो। बोला भाई, अच्छा, चेला टकराया यू तो। हाँ। बेचारियां का 10 दिन ताई भाई, वो माल सारा खा गया। हाँ, समझ में आई, इतना तो कर गया काम। कर गया काम। वारी पल्ले पड़ी। अरे बस वो मेरा बेटा, फिर तो 10 दिन में तो वो भी हिल गया, कहाँ, ये तो सही पागे। हाँ। ये तो खा के हलवा रे, लांबे पां करके न, सान न खुआ कर खा के न सो गया। हाँ। कड़ा आँख उघड़े, गुरु चेला बताए, "गुरु जी, हाँ भाई, के भाई बीमारी तू पांडा छुटा।" हाँ। और नगरी भाई, आई मौज फकीर की, दिया चूपड़ा फूक। हाँ। न्यू कहा करें गुरु जी गल। हाँ। और आपां तो इसके बंधवा होकर बैठ गए, हाँ। इत्थे कैसे पार पड़ेगी? हाँ। अरे भाई, पार तो कोई नहीं पड़नी, चल। ठाया कढ़ाई ठा ले, मैं ये बाल्टी ठा लूँ और अपना के आड़े के पड़या है भाई। हाँ। एक कमड़ी ही बांध के बिस्तरा पर उसको मैं वो बाल्टी हाथ में ले ली, उसने वहाँ कढ़ाई ठा ली, वो पलटा ले लिया। हाँ। और चल दे बने। हाँ। और वो उस दौरे वो लाकड़े लाकड़ रह गया, फिर और के था, कुछ नहीं उड़े। भजा दिए। वो भाज लिए। हाँ। वो तो अपने जंगल में डाके जाके दे बैठी, तो उठ ले राड़े आ पीटे, हाँ। ले जा उल्टे पकड़ के न उसके दे तीजा मर के टूटे दे। हाँ। और वो भाई तड़के उठा, वो तो अगला काम पकड़ गए। हाँ। तड़के उठा और देखे, इत्थे नई बाल्टी है, नई कढ़ाई है, ये के चाला भाई, वो कहाँ गई भाई? उठा भाई। तमन, तमन पड़या। तमन, तमन पड़या, उठे भैन से, ये तो गए तो गए कित्थे भाई? वो देखता फिर भाई, गया बलजीत धोरे। ओ बलजीत, हाँ भाई पहलवान। वो देख, वेख्या? बोला, के? पंत। अरे वो फदड़ पंत। बोला, फदड़ पंत? अरे वो फदड़ पंत जुन साहब जो कड़ा खुआंदा ही, खोआ खुआंदा ही, आधे दाड़ा। बस देखदा फिर। बोला, भाई वो तो गए भी लड़ने लागे, आई मौज फकीर की, दिया चूपड़ा फूक। ओ क्यां दा फूक दिया यार, मेरा फूक दिया यार। मेरा दिल जाने, पर बड़ा कड़ा खाया भाई, बड़ा खोआ खाया है, वैसे चीजा के हेठ टूटे थे। ओ फदड़ पंथ नहीं भाया भाई। अपने सुख न रोवे। अपने सुख न रोवे। चलो ठीक हो गया। घणी ऐसा अच्छी ना होंगी। भाइयों राम राम। राम राम साहब, राम राम। आज फिर आपका चैनल रियल बाबा वॉइस में चाचा जगदीश गिरावड़ वाले के साथ। और आज काफ़ी देर होगी, ये चल रही हैं हरियाणवी कहावतें। कहावतें, मिसाल। मिसाल। और भाई मिसाल कहीं ना कहीं होती तो मिसाल है, झूठी हो है, पर वह समाज पे फिट बैठा करे। हाँ, वो तो समाज पे ही बैठाने की हूँ है। हाँ, सुना दे चाचा, कौन सी छेड़ा? भाई कौन सी के छोरे देख ध्यान नहीं दे उरान तो फिर लोग रिफड़ गए। और भाई बांगर में लोग बड़े सो डाले थे। हाँ। दो जने वो गए, वो देखते देखते न्यू नरवाना गल कम जा बड़े। हाँ, हाँ। बोला, "चौधरी साहब, ये?" हाँ। "हाँ चौधरी, आओ चौधरी, तुम तो किमें रोहतक कानी के दिखो हो।" हाँ। हाँ, बोला, "रोहतक कानी के, हाँ भाई चौधरी साहब।" हाँ। बोला, "रोहतक कानी के तो भाई हूँ तो चंडाल दा हूँ।" अरे बोला, वो तो पहले तो हम आए, हम तो छोरा देखां। अरे फिर तो आ जाओ भाई, आ जाओ फिर तो। फिर तो बढ़िया हो। फिर तो बढ़िया हो भाई, आ जाओ, बैठ जाओ भाई। और वो बलजीत राव, हाँ, और वो चौधरी का छोरा देखां भाई। अरे छोरा तूती आला दिखा दे मेरे यार। हाँ। अरे तूती आला का तो कोनी बीच पड़ता लगे भाई, इनका गरीबड़े है दिखे तो। हाँ। क्यों? अरे काल 21 है, दे दे, मेरे नाट के नाड़ी नहीं मुड़ी भाई उनकी तो। हाँ, बा गेल गेल बाल आवा। गेल गेल बाप है। हाँ। और भाई, फिर बसाऊ वाला दिखाई दिए। अरे बसाऊ वाला भी कि मेरे यार, छोरा तो बोबदा आला दिखावा तो ठीक है भाई। हाँ। अरे बोबदा आला दिखा दे फिर, के बात है, बोबदा आला भी घणा ही होगा। हाँ। अरे आ रहा होगा स्कूल में जाई करे भाई। बोला, किसा से चौधरी साहब? चौधरी छोरा, छोरा बूझे ना। अच्छा, देखते हैं जमा रिश्ता करोगे। हाँ, देखते हैं, रिश्ता कर दे भाई, अच्छा होगा तो। अच्छा के बस उसका अच्छा और सही नहीं हिंदुस्तान में भी। हाँ। अच्छा, बोला, आऊँ दूसरे मुल्क में, पाकिस्तान में जाकर तो बेशक देख लियो, नहीं, उरे तो कुछ है नहीं भाई। बोला, भाई, इसा के छोरा है? अरे बोला, छोरा के जमा कच्ची दोमी में पढ़े भाई। दोमी में। दोमी में। हाँ। और मरवाणे पढ़े भाई, अड़े भी नहीं पढ़ता हो। हाँ। अच्छा, बोला, हाँ, गाम में नहीं पढ़ाई होंदी उसकी, मरवाणे पढ़े भाई। हाँ। अपन नरवाणा कहाँ ने? हाँ। अरे वो मरवाणा। हाँ। वो मरवाणे पढ़े भाई। और छोरा दोमी में भाई, उसका बाप के तो कदे काम में नहीं, निबोले भी उस खोले खातिर आप खरीद लिया वो। अच्छा। निबोले भी। छोरा मेरा तो भूख बरगा। हाँ। और दोमी में पढ़े, निबोला भी कबीर साहब में किताब में मास्टर जी की भाण का लठ दे रहा भाई, जमा कत्ते हो तो। हाँ। वो नहीं, हाथे बातें रह रहा छोरा, तुम देखते पसंद आओगा भाई। हाँ। तो वो हैरान हो गए थे, ब्याह भी कराएंगे रिश्ता, यूं तो कि चला भाई, इनकी तो डट दिए नहीं बात। हाँ। और मेरे अपना वाले तो के करया करते, उस मौके या तोड़े सोड़े ही होने लग गए ना जब छोटांगे। हाँ। कप ल्या के, बलजीत वाले कप, वो प्लेट सी ठा के धर दो भाई फट्टे पे। सुथरे, सुथरे। सुथरे। हाँ। और वो मेरे बेटे घटा बेच सकते हो, वो थे सीधे। हाँ। सीधे थे वो। हाँ। ले बा देख छोरा, यो है भाई, दोमी में पढ़े, दंबूक वर्गा है रे। बाबू ने तो कुछ नहीं करने देंदा, पैसा अर किताब सारा मास्टरिया भाण लठ देवे भाई, यो देख ले छोरा। हाँ। ने बोला, नहीं तो बालक से, तुम दोमी में को दे पढ़े? बोला, फिर हाँ, दोमी में पढ़े भाई। हाँ। अरे बोला, तू दूसरा बोला, दूसरा ने क्या ही दोमी में यार, दूसरी में पढ़ता होगा, ये तो छोटा ही। तो भाई बांगर में तो सही, सही से लोग भाई, हिसाब किताब में मास्टर ही भाण लठ दे दे भाई। न्यू बोले। न्यू बोले। भाषा बताई है भाई आगे। हाँ। कि भाई न्यू रे जा, कि भाई बांगर की कौन जानदा यू। और फिर वो धार आली बोले, आ रहे तुम रोटी खा ली, मैंने ये कदी खा ली, बोले, वो मत गाँव की धार काटूंगा। बोले, हाँ रे, बोले, भाई बरसिंग। हाँ। हाँ रे भाई, अरे रोटी खा ली के कड़े मेरे यार, मैं तड़के का फिरूं घूं खांदा। कोई कदी खा ली मेरे यार, मैंने वो खोला खोरी छोरी चोद की, मैं तड़के का हिंडू घूं खांदा मेरे यार, मैंने कड़े कदी खा ली। हाँ, भूंडा बोला। भूंडा। यार इसमें बोर मानने। हाँ। और वो मेरा खुद बहनोइये का भाई, हाँ। सीसर निर्माण दो रहे, हाँ। डाकल सीसर। हाँ। अब वो बुड्ढा खूब, हाँ। और उसका छोरा बैठा दर्शना ना, हाँ। और वो छोरा भी 10वीं में पढ़े जब, हाँ। और पढ़दा पढ़दा तासां धोरै बैठ गया, बड़े तासां शौक है। हाँ। और वो न्यू करे के, "तेरी बहन के दे दूं, तेरी के मैं देखूंगा तने।" हाँ। और वो अपने बाबू ने के कहे, "गेर पत्ता, तेरी बहन ने गुडवा दूंगा ये मैं। तेरी बहन ने गुडवा दूंगा।" तासां भूल गया कि बाबू बैठे हाँ, हैं। बाबू है। हाँ। ना भूल्या कड़े, जमाने में बाबू, हाँ। गेर पत्ता, तेरी बहन ने नहीं गुडवा दूं तो। तो ये बांगर के ठाट से भाई। वो चाचा दो जने रिश्ता करने गए थे। हाँ। चले गए देखने। और बड़ी सेवा करी, आइए रहा, आइए रहा, बैठिए रहा, कप प्लेट सब के में ठाट कर दिए, बिस्कुट बिस्कुट। वो किते न्यून न्यून सरक गया, कोई चीज लेण, और वो बतलावे, बोला, "रे इनके तो वो भी कोनी।" और बोला, "वो के इनका, वा भी कोनी।" उसके काना पड़ गई। हाँ, हाँ। उन्होंने बोला, "मैं रिश्ता करियो चाहे ना करियो, यो वा म्हारे के कोनी।" वाह, वाह, या कोनी, हाँ, वाह कोनी, के कोनी, वाह या कोनी। हाँ, के कोनी। हाँ। बोला, "ना, ना, कोई ना, काना पे टाला।" बोला, "ना, तेरा जिक्र कोनी, हम तो किसी और का जिक्र करा रहे।" बोला, "ना भाई, जिक्र मेरा बता दो, रिश्ता करो और चाहे ना करो।" हाँ। और म्हारी थारी बात बने चाहे ना बने, बरादरी तो सै कम तक मूठ बैठ तो रहेगी। बात बता दो कि धक्का हा करके बात बूझ ली। नु बोला, मैं न्यू कहूँ था, इसने मेरे भाई ने जो गेल आ रहा है, हाँ। कि इनका बिल्ली कोनी। अच्छा। बोले, "फिर बिल्ली का रिश्ता के मेल है?" बोला, फेर यो न्यू बोला, अक बिल्ली कोनी तो चूहे भी कोनी। हाँ। बोला, रे नाश करणे हो, बिल्ली अर चूहा का रिश्ता के मेल? के मेल है? बोला, सै। बोला, चूहे कोनी तो दाणे भी कोनी थारे। रिश्ता क्या करांगे? क्या करांगे भाई? अरे रिश्ता तो उड़े करां जड़े बिल्ली अंडती पावेगी। भाई म्हारे छिंबियां के, गरौड़ आल्यां के। हाँ, इनके बलजीत अर के। बलजीत अर के, हाँ। घर में। हाँ। बलजीत का बाबू भी माजरे ब्याह दिया भाई। हाँ। और वह बलजीत भी माजरे ब्याह दिया। हाँ। और बलजीत ते जो छोटे भी माजरे ब्याह दिए। हाँ। और वह बलजीत का छोरा देखण आए, वो माजरे गया की। सारे माजरे के भाई। हाँ, ठीक सधगी। ठीक सधगी ने। हाँ। वो बोला, बाबू। हाँ भाई। बोला, ये तेरा पोते ने देखे हैं। बोला, कित के हैं? बोला, माजरे के। हाँ। बोला, वो कहीं तो कोई नहीं। हाँ। और वो और किते के देखण आए, बलजीत राख्या था म्हास बड़ी कम्मल। हाँ। भाई अच्छी पाली पलाई म्हास, वो बुढ़िया है म्हारा साउतरी साली, हाँ। वो घणी को समझण म्हास्यां की, हाँ। पाल रही। हाँ। और वो लखा लोग, बेबे के दे दूँ। इनका तो म्हास और बन रही है, कहो इनका कौन करा तेरी बाण है, गोबर ठाणा पड़ा छोरी ने। हाँ। वो म्हारे बलजीत होशियार भाई, हाँ। वो डिगर गए, हाँ। कौन करी? हाँ। न्यू बोला, रांड तू इस खोलन डगा दे। बोला, क्या तो एक गोत यू खोल आला और लाग गया है। एक यो गोत लाग गया। हाँ, एक यो गोत लाग गया। बोला, और अड़गी। यो दादी आला, माँ आला गोत टाला टोली करा दे, एक और चिप गया, बोला, यो खोल आला और गोत अड़ गया। आजकल दादी ने ये बन गई थी दादा। हाँ? सच्ची बनी थी। सच्ची थी। मेरी गेल्या, हाँ। सच्ची बन गई। इब तो गोत है ना, एक पढ़ाई आला और लागण लग गया। हाँ, हाँ, हाँ। बराबर के पढ़ रहे हैं कि ना, हाँ, यो भी अड़ गया। इब नौकरी वाला भी लगा है। भाई, एक ठग था। हाँ। मान्या तान्या ठग था। हाँ। मान्या तान्या ठग था, तो किते जांदा तो उसका पड़ोस में डूम थे। हाँ। और डूमा के घुड़ती थी, लंगड़ी ही आ रही ही बेचारी। हाँ। वो उस पर चढ़ के जांदा। हाँ। वो डूमा न्यू हो जांदी थी, वे न्यार फूस खावाड़ इसी धूप दाब रही है, किते ससुरा छकावत गा चढ़ के जागा दो। हाँ। अब भैया थारी घुड़ती दे दियो रे, ठग था यो। हाँ। अब बोले जी, ये बोला भाई अकलमंद, अकलमंद नाम धरे डूम उसका, हाँ। ठग का। हाँ। बस तू तो अकलमंद से ले जिए। हाँ। वो ले जा। बोला भाई के बात है, पैसे बांध दे। बोला वो बड्डा का बांध दो, पहले बड्डा का हक हो है। हाँ। न्यारे न्यारे हो रहे हुए। हाँ। बड्डा का बांध दी भाई, वा घुड़ती। हाँ। और वो अलग ही बड्डा आने के बोल्या, जोकर म्हारा लक्ष्मण छिंबी क्या मैं बलजीत बड्डा है। हाँ। हाँ भाई, ये न्यू के कहता तू कौन सा बांधू? हाँ। बोला कौन सा के बांधू भाई, जकरा ना करिए। बोला अच्छा, बोला या पीछे क्या करे? पीछे गया। हाँ। बोला है, बोला पीछे गया रे, ऊँ तुमने लंगड़ी ही लुचरी ही दिखे, कमल बहुत है। हाँ। जे इसने गेरोगे तुम पाइया दाने चनिया के, हाँ, तो पाइया पीछे। तो या एक आना आ गई। हाँ। अच्छा, और जे तुम गेर दोगे आध सेर चने, हाँ। तो या दो आने आ गई। हाँ। नहीं जी, बेबे जी, ये तो ससुर के पीछे ही धड़ी पक्के आऊँ है, तो कुछ भी कोनी है, तो फिर धन का ढेर मार देगी। हाँ। और जे बोला तुम इसती भाई दो सेर पक्का गेरोगे तो सीधी चवन्नी आ गई। हाँ। और जे गेर दोगे इसने धड़ी तो रुपया अठन्नी, रुपया अठन्नी, या तो ढेर ला देगी। हाँ। अरे बेबे जी, बोले, या तो बस अब बहुत कमल चीज है। मंड के सेवा के। और बाबा वो ठगनी जाके बोला, या घुड़ती आगे पीछे वो दाना गेर के देख। बोला, घरा पाइया दाने दे, वो गेर दिए और आड़ा दाने तेरे बोरी भरी है। हाँ। और बाबा तड़कन जागन रवाना धरया उस लीद पे न्यू। हाँ। एक लीद ऊपर टेक दी और एक तले। हाँ। बखते उठ के। हाँ। और वो ठगनी गई लीद ठाणे, हाँ। मारा हाथों हटी वा न्यू, लीद की डली ही। हाँ। और वो नाना पाए, वो हो, वो पीछे पाए, पीछे। हाँ। चा चढ़ गया, बांध दे पल्ले बैठ गई खसम। हाँ, देखो, देखो, देखो। कूदे, कूदे आने। हाँ। ठगनी बोली, आना पाया। हाँ। आना पाया, चर्चा ही दूसरे उससे छोटे ठगनी ने, ठग ने सुन ली। और ओ भाई, बोला, हाँ, तेरे बंध ली, बस आज म्हारा बंध ली घोड़ी। हाँ। अब भाई एक एक दिन बांध लो, रोला ना करो। हाँ। मैं तो 15 दिन डट जाऊंगा, फिर बौड़ के बाहर आ जाएगी। हाँ। आड़े तो मेरे यार के फर्क पड़े है, मैं तो भाइयां का भाई हूँ ना भाई। हाँ। और म्हारा तेरा पगड़ी बदला यारा ना हो गया ये। हाँ। मैं नहीं जा सही। हाँ। और वो पूड़े तार तार, गुलगुले तार तार, बैठ तो कढ़ाई में सामान खुआऊं वो भी उसने। छका दिया। हाँ, वो भी बैठ तो छके, और घुड़ती भी छके। हाँ। भाई, अगले दिन उसने तो वो सुन रखा था, मुर्रा बट्टन आज सिर पक्के गेरे, किते से ले आया घरा, थे नहीं ठगा, के होया करे? हाँ। गिर गा चिरपक के, दोन्नी दाब्या ऊपर। करया काम? हाँ। और ठगणी गई, हाँ। तड़के लीद का हाथ लाया और दोन्नी लिकड़ी। जाके ठगणी बोली, किम पाया? बोला, पाया के देख। हाँ। मौज, मौज, ओहो। अरे बोला, भाई, आज तो जमा बैठ जा, धन का फोड़ा है घोड़ी के। हाँ। अगले दिन वो तीसरा बोला, भाई, मेरा नंबर है। हाँ। हाँ, बोला, आज तेरा है, तू बांध ले। हाँ। उसका बांधी बा, उसने तो सेर पक्के ठोके। हाँ। ने बोला, वा घोड़ी चरावांगे मेरे यार, अच्छा धन देगी। हाँ। सेर पक्के ठोके, मेरा बट्टा का भाई, तड़के बखते उठ के चौबन्नी जा गया। हाँ। वो ठगे, हाँ। जाट, हाँ। जाट ठगा बग्गी करया, हाँ। ठगा गेल। हाँ। तो बता ब्याह तो वा गई ठगणी, बेटे चौबन्नी पाई। हाँ। वो बोली, इसने ना जाण दूं। हाँ। बोड़ बोड़ चक्कर ले लो। हाँ। ये तो धन का ढेर पड़्या है। हाँ। अर भाई वो अगले दिन चौथा नंबर आ गया। हाँ। चौथा नंबर आंदे उसने तो बड़े दो सेर पक्के ठोके। हाँ। दो सेर पक्के ठोक दे, अठन्नी दाब्या। हाँ। अठन्नी दाब दे मार्या हाथ अठान्या पीछे बैठ, बैठ गहरा भर गया। हाँ। बोला, बाजी, ये बोला, अपना तो घर भर दिया, देख, ओहो, तेरी बाण गई, इसने नहीं जाण जा। चुकुर से चारों बैठ के, भाई, जाण जूण का ना नहीं है, वो आड़े ही रहना तने तो। हाँ, घणा गाढ़ा याराना। न्यो बोला, भाई, के गाढ़ा याराना है, आज तो मन्ने जाणा पड़ेगा। बोला, के बात है? बोला, तुम आओ, हाँ। और थारी सेवा करांगे। हाँ। और आज तो भाई मेरे सोनहा है कि मैं म्हारे इसी बात कसूत सी आगी, मेरे बट्टे की सपना आया। हाँ। अर बस तुम आइयो, फिर आऊँगा मैं, फिर तोड़ा आ जाऊँगा। हाँ। फिर ले लियो नंबर, कोई बात नहीं है। हाँ। बोला, अच्छा भाई, तो राजी तो थे नहीं, फिर ले बजा भी, और के करेगा। हम जांदा जांदा लंगड़ती ही घोड़ती पर एक सोसी ब्याह री थी झूटे ही पेड़ में। हाँ। और उस सोसी के दो बच्चे पकड़ लेगा मेरा बेटा, दोनों ने गल में बांध दिया, घुंघरू बा अच्छा के ढीला ना आगे। हाँ। आधा चरावर बेटे धुआवा धुआवा राजी कर दिए वो सोसी के बच्चे। हाँ। दो खरगोश तैयार बना दिए। हाँ। एक तो बांध लिया दलीज में, हाँ। और वो एक बांध लिया घरा। हाँ। घर के पलंग के पावा बांध दिया, उड़े एक थाम के बांध दिया। कुत्ते रुखाळ कर ले। हाँ, बिल्ली कुत्ते लठ ले बैठा पड़े थे हाले के ने। हाँ। ले बैठा वो लठ। और वो तो उनके तो वो पीछे बोलने। हाँ। अगले ही दिन आ लिए वो तो। हाँ। डांक मार दे, "भाई रे, आइए रे, भाई रे, भाई रे।" बोला, "अच्छा, घर तो बड़ा दुरेटा, घर भाई, घर तो बड़ा दुरेटा पड़ा भाई भीतर से।" "अच्छा, दलीज से बैठ जाओ भाई।" होका भरया, चारों भाई आ रे। हाँ। भाई, तौला मार गेड़ा, म्हारा तो जी नहीं लग गया। हाँ भाई, तौला मारांगे। हाँ। और भाई, उसकी घुंडी काट दी। हाँ। उस सोसी के बच्चे की। हाँ। काट के घुंघरी बाबंदी तनक तनक बजांदा, उसने सोची, "तेरी बाण के बच गई जाए।" हाँ। वो जा बड़्या बोझड़ी बेचारा, वो के करे था उरे। हाँ। उसे का भाई उड़े भीतर पलंग खाट के पावा के बंध रहा घरा। हाँ। "जरा मौला बख्श कह दिए, मेरा, तेरा काकर आ रहे हैं।" हाँ, तेरी काकी ने कह दे, को काकी, वो मेरा काका के यार आ गए, हाँ। अब रोटी बना दे आच्छी। भाई वो बीट से वो काने उल्ले में बतला थी, देख गई थी, न्यू न्यू ठग के ले रहा हूँ। हाँ। ठगावेंगे, ठगाएंगे उन्हें। हाँ। और तू बोला रोटी चुटका सुथरा बना दिए। हाँ। देख दी रही ये, बोला अच्छी बात। वो सोसी का बच्चा तो उड्डा जावा तो आपे देख रही थी, आएगी रोटी टूका बड़ा बेटे तिरुपति का बनाया। हाँ। बनाया तो वो गई, "चलो भाई रोटी जी।" बोला, "मेरे यार बिना बेरे।" अरे बोला, "मौला बख्श भेज रहा क्या रे?" हाँ। "बेरे बिना।" अरे बोला, "वो सोसी का बच्चा मौला बख्श है।" बोला, "और?" हाँ। "तुमने देखा नहीं घुंघरू गल में बंध रहा उसके?" हाँ। बोला, "देखा, टनक टनक बाजे था।" हाँ। बस तो बोला, "वो मौला बख्श जा लिया करा।" अरे बोला, "कुत्ते काते?" बोला, "मारे मौला बख्श ने कुत्ते दिखे लठे।" हाँ। कुत्ते हूँ अपन टेढ़ जा। हाँ। बोला, "अच्छा रे।" हाँ। जाके बुढ़िया की पहले वो टनक टनक घुंघरी बजाओ, पावे के बांध रखा, बेचारा हांडे खेलता। हाँ। वो तेरी बेबे, मेरा पंडा भी छूटे भाई, इसके इतने क्यों करे? हाँ। वो बोला, "भाई, इसने वो डीला गेर दिया मौला बख्श ने।" बोले, "हाँ, इस बिना कमीनी नहीं होंदे, रांड के दे, यू ने सारा रह जा।" हाँ। उनने सुनावे। हाँ। रोटी राटी खाई, बड़ी तिरुपति की रोटी, लासी पानी ते अपने मौज ते घूटी। हाँ। घूट के रोटी बोला, "भाई, दलीज में तो फिर चलांगे, पहला तो भाई मौला बख्श दे दे।" हाँ। अरे बोला, "दे दे मौला बख्श मेरे यार, तुम चलो बैठो, होका पियो।" हो बोला, "जाके न।" और मौला बख्श तो उड़े जाए रहा, आधा बोला, "तू के देखती मेरे भाई यार, तेरे कोई चोट न पोंट?" बोला, "कुछ नहीं।" बोला, "तेरे भाइयां ने खा लिया खून।" हाँ। तेरे भाई 360 आवे हैं। हाँ। आड़े रोज की रोज बिरान करें। बोला, "मेरे की तू क्यों रोड़ा करे है मेरे यार?" रे, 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 श्री बोला, "दे दे, चलो।" वो सुन के मेसा रोटा, तू नर बा मार के दो रोटी, बोला, "खाओ भाई।" और उसका वो गल में बाथ बांध दिया, कुर्ता तले गए, हाँ। और कुंगू भरा दिया। हाँ। कुंगू भरा कर आच्छी पैनी छोरी दी उसका, ये न्यू मरी। और वो पाट्या सरसम के तेल में कुंगू भरया, लाल हो गया उड़ै साल सारी। और वो पड़ गई सांस घुट के, ऊपर गेर दिया लत्ता। हाँ। अरे मेरा रोटी की आग खा लिया तने मारी गिरी। हाँ। बोला, कर दे जिंदी, तुम रोटी खाओ, फिक्र ना करो। हाँ। जिंदी कर लेगा। अरे रोटी खाओ ने। हाँ। रोटी खाओ। कड़े गिट्टी नीचे उतरे। हाँ, जो बोला, म्हारा गिट्टी तले नहीं उतरदा, मरी पड़ी लगदा, तू रोटी खाओ। हाँ। हट चुप। हट तो रोटी खा लो। फिर बोला, मेरा दुपट्टा तो देखियो तुम। हाँ। उन्हें रोटी खाने उसका किम किम हो रहा था, लतड़ा गेर रख्या, बोला, वो साली अब नाई आली कर रहा था, सांस घोट ले बस। हाँ। बतलाई बात थी। हाँ। वो छुरी चक्कू ले गए ने, छू मंतर, छू मंतर, छू मंतर, हो जा जंतर, छू मंतर, हो जा जंतर। और वो उठ्यो, बड़े सोए, बड़े सोए, बड़े सोए। और वो चारों आंख पाड़ के, तेरी बेबे का दे दूँ, यू दे बेगन भाई। हाँ। मरी जिंदे यू करदा देखा। हाँ। यू तो कोई भगवान है। हाँ। और वो तो बोला, चलो भाई, दलीज में चलो, या तो ये मरया जिया करे है, हाँ। या रोज का काम है, हाँ। मेरा छोला सुबह। हाँ। बोला, वो मोला बक्स दे पहले हमने। हम तो रोज गमीने करावां, उसका मोल बता। बोला, भाई, मोल तो बताऊं कि पिछले पैसे ले नहीं रहे होगे तुम। बोला, पिछले की थोड़ा मार दो रे। हाँ। तुम बोल कर। हाँ। बोला, ले, वो औरां धोरे तो मैं मांगू घणे, फिर थारे धोरे तो 100 रुपये लूंगा। अरे, वो 100 रुपया में तो जी बात ही आओ था उड़े जमाने में। हाँ। बोला, भला 100। अरे, यू तो भाई, बोला, क्यूकर है यो? बोला, किम्मे कह दियो उसने, भाई, जा तेरी काकी ने कह दिए, भाई, हलवा कर ले, खीर रांध ले, वो ही भोजन का बेरा दे देगा यू। हाँ। बोला, वो किसे नहीं जाना, यू तो है तेरी बाण, माणसां की डोल छूट गई, हाँ। यू सही चीज है। हाँ। पकड़ा दी जोड़ी भाई, घुंघरी बंधी रही थी बेचारा के। लो भाई। अरे चाल लिए जो बोले, "अरे अपने रुपये तो और भी है।" बोला, "हाँ।" एक और ले ले। बोला, "मेरे यार, या छोरी ले ले ने, अपना छोला सभा।" अरे भाई, यो काम बन जा। कोई छो में लाग जाए, उन रांडां के तो जिंदी तो हो जाएंगी। हाँ। या तो खास छोरी है भाई। बोला, "भाई, छोरी दे दे।" बलजीत है, बोला, "भाई, या छोरी दे।" बोले, "यार, नहीं तो मेरा चोला सो बार रोज मारना का काम, रोज जिंदी करना का काम, इस बिना जिंदी कौन मेरे भाई, इसने ना टोको।" हाँ। है मेरे यार, बोला, "तू क्या आगे पगड़ी बदला है? याद दे।" हाँ। बोला, "ले भाई, घणे चपटो हो तो ले लो भाई।" बोला, "मोल सुना।" अरे बोला, "बिना मोल की चीज से क्या है कि थारे भाई पगड़ी बदले, 100 रुपये इसके दे दो।" हाँ। ये 100 रुपये तो भाई बेटी तो दोनों 25-25, 20-20 मसां टटोल टटाल के पूरे करे, जमा खाकी हो गए। हाँ। गिनती है। हाँ। और उसने तो दोषी आंदे फिर तो चेची ला दी, का तो कच्ची दलीज थी, उड़े दरवाजा ठोक दिया। महल खड़ा कर दिया। महल खड़ा कर दिया। हाँ। और वो उन जांदे जंगल में तो गोरा ही आ लिए, लवे गाम के। हाँ। मोला बख्श तेरी काकी ने कह दिया, "कई दिन में आए, हाँ, हलवा बना लेगी।" और वो उससे छोटा बोला, "अरे मेरा तो भाई पकौड़ा जी करे, चरचरे गुलगुले तार लेगी।" हाँ। एक जना बोला, "वह पूड़े तार लेगी।" हाँ। एक जना बोला, "अरे रोज खां दूध दाध का इंतजाम करके खीर बना लेगी भाई।" हाँ। और उसकी गुंडी काट दी। वो जा बड़्या जा लिया बेचारा। और वो कड़े काकी धोरे अरे कड़े काकी, कड़े काके। अरे वो अपने झाड़ियां पर छूट्या पांडा। छूट्या पांडा अपनी बेबे को ढावा। झाड़ी थ्यागी। कर को जंगली जानवर ने तो जंगल थ्या जाओ। हाँ। भाई मौज हो जा। हाँ। अरे बाबा छुरी घाल रहे अपने जी लागे ने। सारा पहले बदले गए। जांदे बोला, "राम राम।" बोला, "राम राम।" आगे, बोला, "आगे।" बोला, "बना नहीं हलवा।" हलवा? हाँ। क्या हलवा? अरे मौला बख्श आया था। कौन मौला बख्श? यही बोले मौला बख्श। किला मौला बख्श था। देख के ना। और उसने मारा नाले में वो छुरी बिठा दी। अरे बहन चोद रंडी, हाँ। मौला बख्श आज झूठ बोला। हाँ। और वो छुरी नाड़ में बैठ देर बाद मर गई। हाँ। मर गई तो बोला, "भाई रोटी आप बना के ले।" बोला, "ला फलाना हलवा, हलवा, हलवा खा गए।" हाँ। और वो और भी बुला लिया, ले वो बोला न्यू कर, फिर वो उससे छोटला। हाँ। अरे बोला, "चल चले पकौड़े ताने कही थी।" हाँ। तो की साथ है? बोला, "मौला बख्श आया था।" हाँ। बोला, "कौन मौला बख्श है, क्यों बकवास कर रहा है?" हाँ। बोला, "तेरी माँ से रंडी।" उसके बिठा दी उसने, हाँ। वह छोरी, "ले भाई, मैंने दे, तेरा तो बन दिया काम।" हाँ। वो चरवान मार दी भाई। बोला, "तेरी बाप ने।" पहला फिर बड्डा लाग गया भाई करने। छो मंतर, छो मंतर, छो मंतर, लगा तंतर, हो जा जंतर। हाँ। चक्कल मक्कल हल फलम थड़प, चलो। वो छलक मलक उसने सुना रखी थी, वो आंकड़े बोले। हाँ। अरे उड़े किमें हो तो पाओ, तो नाड़ में बैठ रही थी। वो तो जादू था। हाँ। उड़े कुणा जादू था, उड़े तो साचे नाड़ में बिठा दी, चाम का बात थोड़ा था उड़े। अरे बाबा तो कोई ना बोला, "ओए, तो पीगी पानी।" चार बाण फूक दी भाई ने, छू मंतर, छू मंतर कर करके ने। 200 रुपये भी दिया है। 200 रुपये पू जाए, छू मंतर करके चारों लुगाई मार दी भाई। मौला बख्श भी जानता। हाँ, मौला बख्श भी जानता रहा। चारों रंडे हो गए बैठे भाई। भाई, वो ठगां का गुरु फेट गया। हाँ। तो सुन ले भाई बलजीत, तो 2 मिनट लग गई। अरे रे है। हाँ, और तो भाई वो बोले, "भाई चलो, हाँ। उसकी रांड ने ल्यावांगे, इबकै तो बख्श दे कोनी। हाँ। इबकै तो इसकी इसी तीसी करां, मेरे ससुर ने दो तीन बार ठग लिए, हाँ। इबकै नहीं छोड़ांगे।" चारों कट्ठे हो के आगे भाई, और उसने फिर रांड इबकै घणा कर रहा, छो बर रे, मैं बड़ूं कोठी में। हाँ। पहला माटी की कोठी बनाती, तन्ने नहीं देखी होगी, बलजीत ने तो देखी है। चने भर आते। चने भर लेंदे, अनाज भर लेंदे भोंके में। वो कोठी में बड़ के बैठ गया। हाँ। अर बोला, "तू न्यू करिए," नाई के ने बोला, "भाई, ईसा उस्तरा पहना कर दे, हाँ। अगर मोड़ा बिड़दे, बिड़दे, ताश दे।" हाँ। बोला, "हाँ, जजमान रे।" वो ठग भाई, सारे उसका कब बचा लें गाँव वाले। हाँ। नाई के ने सोचा कि मैं कर दका खेडा। अकलमंद। अकलमंद है। अकलमंद खेडा करेगा भाई। उस अकलमंद ने मैं उस्तरा करवा लिया, रोड़े लेके बैठ गया कोठी में। अर बाबा न्यू वो दिखे आंदे, बोले, "वो आवेंगे, उनका तो नाश हो गया, जन बच्चा कोल्हू में पेड़ लिया उनका तो।" बोला, "अच्छा।" अर बोला, "तू होशियारी करिए," बोला, कोठी में न्यू देख कर, हाय, हाय, न्यू मारिए जो हथड़ किस, किसके ने। बोला, "अच्छा।" वो दलिया वो लागे और आंदे भाई उसने तो भूप दे दी। "आ जाओ द्योरो, थारा भाई वो कोठी में।" अरे बाजरा काटण मिला, लिकड़्या है कोनी से बकरा का हो गया। के करण बढ़िया था भाभी, बढ़िया था के? अब वो, अरे तुम्हारी ठीक है कि मारा नान मुरना इसने, या तो उड़गी पागी, हाँ। इसने लेके तो डक के चला है, मिला फिर फूक तो लो इसने। हाँ। देखिए, तो सड़े है करे, नाक के कौन करया दादा। हाँ। और बोला, "तू बौली होगी के भाभी, ले हमने कौन पासा, हमारा भाई था, हम काटांगे।" इसके मैं ही करा आप हो रहा है देवरो। हाय, काट दे भाई, काटो भाई। न्यू लखाया, हाँ। लखांदे नाक काट दिया, कत्ती उड़ा दिया रे डर। हाँ। बना दिया तो फिर पींग तले हो जा रहा थलसे ने। और वो न्यू बतान भी नहीं पाया भाई, जो मेरे गिरा न्यू करा, दर्द घणा। दूसरा बोला, "ए मेरे यार बलजीत, तन्ने तो घणी बांस आवे भाई है ने, ऐसे, ऐसे, ल्या मैं देखूंगा।" वो तो एकला हो गया, दूसरा झांक्या, अरे बस उसका छर्र काट दिया, उसका बना दिया जो पींग तले थलसे ने वो है बिना नाक का। और वो भी फिर नहीं हो रहा। ढकले दिखण भी कौन दे। वो फिर तीसरा बोला, "अरे बेटी चोदो जी, इसी के भाई है ना, बांस बहुत आओ तुमने तो, ल्या मैं देखूंगा।" वो उसका भी नाक मूछ दिया भाई। चारों कर दिए। चारों आँख कर दिया कल्याण। चारों आँख कल्याण कर दिया तो सारे बिना नाक के लखावे, उसका नहीं, उसका नहीं। रत्री बेबे के दे दूँ, लाई यूं क्यों कर। आओ दे और बोला कि कर तो लियो, बोला कर लिया महाराज, घिसड़ी बना, घिसड़ी के बना दी, काढो। बोला, "भाइयो, लिकड़्या फिर?" हाँ। बोला, "भाइयो, किमे घणा दर्द तो नहीं होता?" तेरी बाण कर दे। अरे, अरे, बेड़ा गर्क कर दिया रे, बोला, "तन्ने तो नाक बिना छोड़्या, तेरी बाण का रांडी तो मरवाई।" आए थे ठगणे। आइए थे ठगणे, बोला, "सारे राय ठग लिए।" नाक भी काट ली। नाक भी काट ली। नाक काट के जो छोड़े, माड़ा उन मन चिंबी डाल दे भाई। कर दिया काम। कर दिया काम।